एंग्है राँची, लोहरदगा, गुमला, सिमडेगा ता बरचका एंग्है पड़हा भइयोरिन, एंग्है तरले होरमारिन जोहार रई। और जे भी अगर एंग्है ती गलती हूँ मनो तो क्षमा ननोर, अगर मानिम कत्था मनो तो अदिन नमोल ननोर, है मला। भयो तो अपने आप तंगआन बल्लोत और नन्नारिन नाम ढेर चिओत, ई बड़ा कठिनाई वाला बात हेके। तो नम्है पड़हा नाम बअदत और पड़हा नाम अपने आप बल्लोत, जैसे अक्कुन बाचत बाबा बगर फग्गु खंडना एन्दरा हेके, तो ख़द्दी एन्दरा हेके, एन्दरा ना ख़द्दी मना। तो पुना नाम फग्गुन पच्चल खंडदत और पूजा गुट्ठी ननर की और नाम पैरी बाकी अदिन गोला नाड़ार की धूली जोतदत। तो नाम ख़ल्लन रंग बेचदत, नाम आलारिन मा बेचदत। तो ई लेखे मानी कत्था हेके और पुना नाम मनदत और चैत महीना जब बरई तो नाम ख़द्दी मनदत। ख़द्दी नम्है जीविका हेके। नाम अदिन आन ख़ेस गुट्ठी चाहदत 12 महीना, तो अदिन इहे लेखे नौर पूंपन नाम भुजदत और अदिन मेजदत चाला आयोन और अदिन नाम अन्न धन गही नामे तुरु खोजदत और अदगी नियम गही पालन नन्दत, जे भी नन्दत, तंगआ तंगआ विचार तुरु और लेल के हिके। तो इसन बअनर, ख़द्दी चांदो ए दादे, मन डाड़ा पूंप मेजरा, फग्गु चांदो ए दादे, मन डाड़ा पूंप मेजरा। नन्तन गलती ना नन्ना। आर वाला फग्गु चांदो ए दादे, ए मन डाड़ा ले दिम लेदा, ख़द्दी चांदो ए दादे, मन डाड़ा पूंप मेजरा। हायर वाला सनो बना, ताका दुक्का बरई, मन डाड़ा पूंप नुकुरई, एरा मैनारी रियारी, एरा ख़न्नम जिया साली। हायर वाला ताका दुक्का बरई, मन डाड़ा पूंप नुकुरई, एरा मैनारी रियारी, एरा ख़न्नम जिया साले। तो नम्है हुरमी इतिहास नम्है डंडी नू रई, लोक कथा नू रई। तो नाम लोक डंडिन बल्लोत, लोक कथन बल्लोत, तो नम्है ख़द्दर इछले गा होर। अदिन अख़ताना और अख़ना अपने आप नन्ना चाही। एन गा बओन गर्व के साथ नू नम्है ख़द्दारिन, छोटे छोटे ख़द्दारिन, कोहा ख़द्दर मल सिखरोर, कभी मल सिखरोर। छोटा छोटा ख़द्दर आरिन अखड़ा नू साँझ बाकी पढ़ता। रोज दिना स्कूल की पढ़ता, हफ्ता नू दो दिन ख़द्दारिन खीरिन तेंगा और डंडिन तेंगा। ख़द्दर जरूर अम्म ननोर। एन गा इहे बओन और नम्है समाजन और नम्है इतिहासन बछाबओर और बग्गे गा मल बओन इन्ना और बओ वाला रअनर, ओन्ती गे इन्दम बअर की एंग्है विचारन अंत नन्तन। जय बाड़ा, जय धर्म। तो अक्कुन नम्है मझी नू सुका ददस सुन्दर पुरखर गही पारका डंडिन नम्है मुन्धे इन्ना अक्कुन पाड़ियस। खूब दव लग्गिया तो होरमर गे।